मोहम्मदी सिटी सेंटर फतेहगढ़ एजेंसी रोड वेलपुरा सियालकोट। राब्ता मोहम्मद अली 030061333713, मोहम्मद उस्मान 030061711415। कारी मुदस्सिर साहिब को मैं दावत देता हूँ कि वो स्टेज पे आएँ और अपने मखसूस अंदाज में आप अहबाब को तिलावत कुरान पाक सुनाएँ। सारा अपील करता हूँ कि जो अहबाब पंडाल से बाहर इर्द गिर्द बाज़ार में खड़े हैं उनसे अपील की जाती है कि वो जल्द अज जल्द पंडाल के अंदर तशरीफ़ ले आएँ ताकि जलसे का भरपूर आगाज़ किया जाए। अब मैं बिला तख़ीर दावत देने लगा हूँ शागिर्द ख़ास कारी अदनान शफ़ीक नूरपुरी साहेब मोहतरम जनाब शेख कारी मोहम्मद मुदस्सिर साहिब को कि वो माइक पे आए और तिलावत कुरान पाक इरशाद फरमाएँ। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वकज़ालिक औहयना इलैका रूहम मिन अम्रिना मा कुन्त तदरी मल किताब वलल ईमान वलाकिन जअलनाहु नूरा वलाकिन जअलनाहु नूरन नहदी बिही मन नशाअ मिन इबादिना وإنك لتهدي إلى صراط مستقيم بسم الله الرحمن الرحيم وكذلك أوحينا إليك روحا من أمرنا ما كنت تدري ما الكتاب ولا الإيمان ولكن جعلناه نورا نهدي به من نشاء من عبادنا وإنك لتهدي إلى صراط
مستقيم. وإنك لتهدي إلى صراط مستقيم. صراط ولكن جعلناه نورا نهدي به من نشاء من عبادنا وإنك لتهدي صراط الله الذي له ما في السماوات وما في الأرض. ألا إلى الله تصير صراط الله الذي له ما في السماوات وما في الأرض. ألا إلى الله تصير الأمور. ألا إلى الله تصير الأمور. بسم الله الرحمن الرحيم. إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا.